কইলা কণ্ঠদান করছেন বৈকুণ্ঠনাথ পাণিগ্রাহী সহযোগ তাবলিস্ট এ ক্লাস ব্রজমোহন রাউত এবং আর্টিস্টরে বসি হারমোনিয়ম বজাইবে 47,085 জয় কলা ইয়ে বালাজি নড়িয়া তেল কোম্পানি পোস্ট বাহার করছি মাসকু 1,42,000 টাকা দরমা এগ্রিমেন্ট করছ ফুলটুলু সালসুলু ডিপি ঘোষণালর আজ্ঞা আজ্ঞা কাম ভিতরে কোণ না ওড়িয়া হিরো দিহরে বালাজি নড়িয়া তেল মরা হব ডেলি 2.5 লিটর তেল হিরো দিহরে ঘষা হচ্ছে কাহিকি না টোকা তেজিলে ইয়ে দেশ তেজিব যেমিতি বল পড়লে টোকা ছকা পিটিব এমপিএলএ মানে মন্দির প্রিমিয়র লিগ আরম্ভ ধন যেমিতি পারুচ বল পকা আমি পিটিবু চৌকা ছক্কা আখিরে যেবে ইন সুইং মাইলু লালা ছাতি ভিতর বিচ মোর দহলি গলা আরে আখিরে যেবে ইন সুইং মাইলু লালা ছাতি ভিতর বিচ মোর দহলি গলা আমি না দিলে বালা টক্কা আম পেট পুরা চক্কা হলেই ঝুলেই সেপতু লগেই যেমিতি বল বক্তা খবি দবু কাচি দবু নাদি দবু মণিয়া আমি চৌকা ছক্কা আরে বাজেইবু মণিয়া আমি চৌকা ছক্কা দবু কাহাচি খেলরে কে বেল আউট হবু নাই অনা পুরুণা রেকর্ড অছি ये जेमिति का मैच हो वनडे ओबा 2020 दिल टाकू तोर थ्रो करी देले आमे सेंचुरी दबुल पिटे आलो जेते तुळा उड्डा आम प्रैक्टिस पूरा कड्डा आगरे पछरे घसी करी जेमिति बागरे पक्का खबी दबु काची दबु नादी दबु मणिया आमे चौका छक्का अरे बाजेबू मणिया आमे चौका छक्का अरे मूढ़मती पाषंड पामर आम साथे करू दादागिरी चांस नहीं मधुकुंज धूप जाले शुभ दे पेटिबू एमिति जेमितिका माड़ खाए कीर्तन मृदंग अरे सेंडो मार्का टोका में मनो आम बारो बाटी बॉलिंग करी बाकू तो परिका हाय अना केते झियो छाटी पिटी ओ मैच जीती कैच करी धरी देवी तोर डेणा हार्ड अंपायर चाही बजी हेलो मार आखी करी दबु खणा आम क्रिकेटिया प्रेम तू खेलिले नबु नाम दूरे अंटा लुचके गिरा मारना टेक्का खबी दबु काची दबु नादी दबु मणिया आमे चौका छक्का अरे बाजेबू मणिया में चौका छक्का
जगत ताबलिस्ट ए क्लास ब्रजमोहन राउत एवं आर्टिस्ट रे बसी हारमोनियम बजेबे 47,085 डिसिमिल जय कला। ये बालाजी नड़िया तेल कंपानी पोस्ट बाहर करची मासकु 1,42,000 टंका दरमा एग्रीमेंट करच फुलटुलु सालसुलु डीपी घोषणालर आज्ञा आज्ञा काम भितर कौन ना ओडिया हिरो दिहरे बालाजी नड़िया तेल मरा हबो डेली 2.5 लिटर तेल हिरो दिहरे घसा होची काहींकी ना टोका तेजिले ये देश तेजिबो जेमिति बल पड़े टोका छक्का पिटिबो एमपीएलए माने मंदिर प्रीमियर लीग आरंभ धन जेमिति पारुच बल पक्का आमे पिटिबू चौका छक्का। आखिर जेबे इन सुइंग माय लुलाला छाती भीतर बीच मोर दहली गला। अरे आखिर जेबे इन सुइंग माय लुलाला छाती भीतर बीच मोर दहली गला। आमे ना दिला बाला टक्का आम बैठ पूरा चक्का हले झुले सेबुद लगे जेमिति बल पक्का। खोपी दबु काची दबु नादी दबु मणिया आमे चौका छक्का अरे बाजेबू मणिया आमे चौका छक्का। दबु काची खेल रे के बेलो आउट होबु नाई अना पुरुणा रेकर्ड अछि ये जेमिति का मैच हो वनडे ओवर 2020 दिल टाकू तोर थ्रो करी देले आमे सेंचुरी दबुल पिटे आलो जे धुला उड्डा आम प्रैक्टिस पूरा कड्डा आगरे पछरे घसी करी जेमिति बागरे पक्का। खोबी दबु काची दबु नादी दबु मणिया आमे चौका छक्का अरे बाजेबू मणिया आमे चौका छक्का। अरे मूढ़मती पाषंड पामर आम